उप मुख्यमंत्री अरुण साव आज पत्रकार मन से चर्चा करत किहिन कि छत्तीसगढ़ विधानसभा के बजट सत्र 24 फरवरी से शुरू होने वाला हे। एखर बर राज्य सरकार के वित्त विभाग समेत अलग-अलग विभाग डहार ले बजट के तैयारी शुरू कर दे गे हे। उनकर ये भी कहना रहिस हे कि छत्तीसगढ़ के जनता ह चुनाव में जोन हिसाब में भाजपा ला समर्थन दे हे, ओकर से राज्य सरकार ह निश्चित रूप से जन कल्याण के योजना ला ए बजट में विशेष प्राथमिकता से लागू करही, ताकि जनता ला धन्यवाद भी दिए जा सके। नगरीय निकाय चुनाव में जो ऐतिहासिक जीत भारतीय जनता पार्टी को हुई है, वोट प्रतिशत का आप अंदाज लगाएं, कल्पना करें, 56% से अधिक वोट प्रतिशत लगातार जो बढ़ा है, 46% से चालू हुआ विधानसभा में, लोकसभा में 52 हुआ और नगरीय निकाय के चुनाव में, नगर निगम में 56%। तो ये बताता है कि भारतीय जनता पार्टी का ग्राफ कैसे बढ़ रहा है विष्णु के सुशासन में, डबल इंजन की सरकार में। अब ट्रिपल इंजन बनी है, निश्चित रूप से छत्तीसगढ़ तेज गति से आगे बढ़ेगा। कांग्रेस के प्रदर्शन के ऊपर अरुण साव के कहना रहिस हे कि कांग्रेस ह जनता के साथ में जो 5 साल तक के विश्वासघात करे रहिस हे, ओकरे परिणाम ओला स्थानीय निकाय के चुनाव में भुगतना पड़िस हे। कांग्रेस के नेताओं के झगड़ों का खामियाजा छत्तीसगढ़ की जनता ने बुरी तरह से भोगा है। 5 साल, 5 साल सरकार रही, तब भी आपस में लड़ते रहे और छत्तीसगढ़ की दुर्दशा इन्होंने कर दी आपस में लड़ लड़ के, लड़ लड़ के, और आज भी लड़ रहे हैं। और जब छत्तीसगढ़ की दुर्दशा सरकार में रहते किया, तो आज कांग्रेस की दुर्दशा इनकी लड़ाई से होना तय है। अरुण साव के कहना रहिस हे कि मुख्यमंत्री विष्णुदेव साय के नेतृत्व में भाजपा सरकार हा लगातार कल्याणकारी काम से जनता के विश्वास ला जीते में सफल होवत हे। आज के पंचायत चुनाव पर अरुण साव के कहना रहिस हे कि आज भी गांव में लोकतंत्र के तिहार मनाए जात हे, जेमे भाजपा प्रत्याशी मन ला निश्चित रूप से सफलता मिले के उम्मीद हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।